जानू हो भतार हलवाई लेखा बाटे तो का रे तोर भतारा से काम ना चली। अरे दादा रे दादा। हलवाई बा तो का तोर काम ना चलाई। कौन चाहिए जनरेटर चलावे वाली चाहिए कि एरोप्लेन उड़ावे वाला चाहिए। एक भतार हलवाई लेखा बा। लगन भर बुनिया के रस खाली चाटे। लगन भर बुनिया के रस चाटे। अब बुनिया के रस चाटे कि छेना के रस चाटे अब कौन कौन तू चटावे लू अब तोहरे नु मालूम बा। अरे दादा रे दादा। कि जवानी के तहरा रस चाटे अब तू चटावे लू चटेला तो अब बुनिया खाली थोड़ी चटत होई। सुगला लुगा उठा दे अब सुगला तू अपना लुगा उठाओ चाहे पूरा तू खोल के जा। अरे दादा रे दादा। जाके तू अब लाड़ चाटो सुगला लुगा उठाओ तरु। अजली हतीन के चाहे कोनो दिन के मजा ले लो 3 के चाहे कोनो दिन के तो मजा ले 4 के जाब लेगी फार के कोनो गाना गा दी तरह सो 3 के आवा दिन के कोनो मार के चल जा तो 4 के आवा फारू के चल जा एहू पगनवा आ जाओ। अरे दादा रे दादा। आइल बा भतार साथ आज भर ढील के आइल बा भतार एक भतार आइल बा लेकिन आज बार कहतिया छोड़ दो आ देखो केंगा ई लचकावतिया कि बुझाता ही फट जाई। तन धीरे मात धीरे ठुमका होके तो फट जाई। बजा ठोपे ठोपला हो में धके घोपला माजा ठोपे ठोपला हो में धके घोपला तो माजा तो तरह से भरपूर ले आई आ ओई में घोपाई तो चिल्लाए लगबू। अरे दादा रे दादा। जितना तौल बड़ू ने जइबू माजा तो तरह से भरपूर ले आई। तार साटा भइल बा तो नचबे करबू आ बाराती सब देखबे करियस ना माजा लुटबे करियस आ हिलाओ हमनियों के संग संग हिलाओ तनी जा। आगे से आके गवा जुआ पोलो पीछे वाला हो बतिया के गौजुआ का कहला रे ई गौजुआ तो हमनी के मालूमे नहीं है। डायरेक्ट कॉल ते आगे से आके कॉल अरे दादा रे दादा। तो पीछे से तो बरतिया करबे करियस आगे से हमहू कॉल ले रहती। हाँ तो भाई लोग वीडियो कैसन लागल अगर अच्छा वीडियो लागल होई तो लाइक कमेंट शेयर आ नया लोग बन जा हमारा चैनल पर तो सब्सक्राइब जरूर कर ले जा और बेल आइकन के बटन दबा देव जान आल पर जितना वीडियो नया डलाई नू सब पहले धड़ाक दे पहुँची आ देख के एकदम इंजॉय लेला काम बा फुल मस्ती। जय हिंद। अरे दादा रे दादा।